छत्तीसगढ़ के पावन भुइयां, जिहां बसे मोर गांव। छत्तीसगढ़ के पावन भुइयां, जिहां बसे मोर गांव। गरीब घर के लइका ओं दाई, अउ बेटा हरंव बनिहार के। बनी भूती ला करके माता, पालन पोषण करथंव परिवार के। कब कलाकारी के अलावा अपन जीवन यापन के लिए ऐसे का काम करथव? कष्ट परेशानी में आथे, तेकरो दुख हरण के लिए। अच्छा, विचार वगैरह भी करथव? जी, जी, जी। और फिर खेती किसानी है, कलाकारी है, बस सब। बिना गुरु के कोई चीज ह नहीं मिल सके, बिना अभ्यास के, बिना परिश्रम के। ये कलाकारी तपस्या है, हर चीज ला त्याग के तोला कला दिखाना है। देवी नव दुर्गा हमरो दुअरिया हो। आई संकट हरनी वो, बिगड़ी ला बना दे मोर। तो संगवारी हो, जय जोहार, नमस्कार संगवारी हो। हमर यूट्यूब चैनल सीजी योगेंद्र साहू में आप मन के स्वागत है। तो संगवारी हो, हमर मन के यही प्रयास कि हमर जतका भी छत्तीसगढ़ के कलाकार है, लोक कलाकार है या तो कलाकारी के अलावा कोई भी कलाकारी करथे, एकर से निरंतर गोठ बात करत रहथन, जानकारी लेवत रहथन कि हमर छत्तीसगढ़ के कलाकार मन अपन कलाकारी के अलावा ऐसे अपन जीवन यापन के लिए ऐसे का काम करथे, सारा चीज आप मन ला जानकारी देवत रहथन। तो आज हमन हा ऐसे कलाकार जेला आप मन हा कोई ऐसे पहचान के मोहताज नहीं है, जो आप मन हा जानथो एला। एकर से आज हमन गोठ बात करबो, जानकारी लेबो कि कला के क्षेत्र में कैसे आ रहिस हे अउ कब के आ रहिस हे, ये सारा चीज पूछबो, जानकारी लेबो। तो देर न करते हुए हमर बाबा जी से गोठ बात करथन, जेकर नाम जगन बाबा है, ओकर से गोठ बात करथन। तो सबसे पहले बाबा जी, जय जोहार है। जय जोहार, जय छत्तीसगढ़। अच्छा बाबा जी, सबसे पहले तो आप मन हा हमर संगवारी मन ला अपन नाम बताथव, का नाम है आप मन के रियल नाम? रियल नाम भैया मोर जगन नाम है। अब अच्छा। बॉलीवुड फिल्म लाइन में जाए से जगन बाबा अच्छा। नाम है। अच्छा, माता पिता के बात करन बाबा जी, तो अपन के माता पिता का नाम है? मोर माता जी के नाम चैती बाई निषाद और पिताजी के नाम मिलन निषाद, ओमन तो स्वर्गीय हो गए। अच्छा बाबा जी, अभी रहना वर्तमान में कहाँ होथे? वर्तमान में तो मैं पिसे गांव रहिथों, दुर्ग जिला, अच्छा। चंदखुरी कोलिहापुरी के बीच में, अच्छा। बालोद रोड में। अच्छा, जन्म तिथि के बात करन तो जन्म तिथि कब के हरे? 31/3/70 के। अच्छा बाबा जी, कलाकारी के बात करन तो कलाकारी में कैसे आ रहे हो? बचपन से रहे हो कलाकारी में जुड़े रहे हो कि अउ कि जैसे बड़े बाड़े के बाद डायरेक्ट आओ? अब कलाकारी मोर पिताजी रहिस ना कलाकार, नाचा गम्मत में करत रहे। अच्छा। तो ओकरे साथ साथ जात रहा हूँ। मोर भाई भी कलाकार, सब झन पूरा परिवार ही कलाकार। अच्छा, पिताजी का ऐसे कल नाचा में का बने? नाचा में जोक्कड़ बने, मदराजी साज में जाए पहली, अभी हाँ। मदराजी पिक्चर बने ना, अच्छा। ओमे काम करत रहिस पहली। अच्छा, मंदरा जी के? जी। अच्छा। अब वो मंदराजी ला मंदरा जी बोलथे, बॉम्बे वाले मन मंदरा जी बोलथे, मंदराजी है। अच्छा, अपन के भाई भी कलाकार है बोले हो? हाँ। तो वो का का कलाकारी करथे? वो लीला गम्मत में काम करत रहिस हे, लीला में राधा बने। और जतना लेडीज के रोल है तेला महूँ ल सिखाए, मैं कृष्ण के रोल करूँ। अच्छा बाबा जी, के साल के रहो आप मन जब कलाकारी में हो तो? मैं तो भैया 6 साल के उम्र में, आदमी मन आ ई उ सीखथे त मैं सा रे गा मा प ध नी सा नीचे सिखा दिस भैया। पढ़ाई भी है और कलाकारी दोनों, 6 साल। अच्छा, कहाँ तक पढ़े हो? 11वीं तक। अच्छा बाबा जी, जैसे कि आप मन मंच मन में देखथन, अधिकतर आप मन माता जी के जो संचालन करथो, जी, जी। दुकाली यादव के साथ जाथो तो ऐसे आप मन हा वो जो संचालन लिखे रहथे, जो बोलथो आप मन, शेर बोलथो, ओला खुद के लिखल है कि आप मन हा कोई और लिख के देथे? मोर खुद के लिखल है, कुछ गुरु मन के है, कुछ जस सम्राट दुकालू यादव लिख के दे, ते मन ला बोलथो। अच्छा। और फिर पूरन साहू है, अच्छा अच्छा गायक, ते मन के सब कलम दवात के दे हुए चीज ला रखे। अच्छा बाबा जी, जैसे कि आप मन बता हो कि मतलब खुद के भी लिखल है करके, तो एक आध ठो को लिखल हुआ याद होई तेला बोलते हो? छत्तीसगढ़ के पावन भुइयां, जिहां बसे मोर गांव। छत्तीसगढ़ के पावन भुइयां, जिहां बसे मोर गांव। अउ जस गंगा बोहावत हे, ए माटी ल माथ नवांव। तोर मंदिर में लाल ध्वजा हे, लहर लहर लहरावत हे। अउ दन दनादन मांदर बाजे, सबो देवता झूमत आवत हे। चिंव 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 करे चिरैया, अब तो जागो हे मोर मैया। पंडा पंडित खोले केवड़िया, नैना खोलो हे मोर मैया, नैना खोलो हे मोर मैया। वाह वाह, क्या बात है बाबा जी, आप मन के जो लिखे हुए शेर है वो बहुत ही जबरदस्त है। अच्छा बाबा जी, ये बता, दुकालू यादव से मुलाकात कब हो रहिस, कैसे हो रहिस? दुकालू यादव जी के तो मुलाकात दुरुग से सिविल लाइन कसारीडीह शतरूपा जगतपाल लोक कला महोत्सव होइस तिही समय। ओकरे साथ हो रहिस मुलाकात? जी। अच्छा, चल हमर मन सन ऐसे करके बोलिस होही। नहीं, मैं लोक कला म गे रहूं प्रोग्राम में, अनाउंस में, तो मतलब सब जिला होय ना, पहली मध्य प्रदेश के समय। हाँ। सब जिला जिला के लोक महोत्सव होय। अब तो छत्तीसगढ़ राज होय के बाद सीधा रायपुरे में आथे सब्बो कलाकार, सब्बो जिला के। नहीं तो अलग-अलग जिला में होत रहे, तो जिला जिला कलाकार ला बला के लोक महोत्सव कराए, तो मैं अनाउंस करे ल गे रहूं। तो ये अनाउंसर के अंतर्गत में वो मतलब बुला रहिस भैया मन ला दुरुग में। तब मुलाकात होइस, तोर आवाज अच्छा है अनाउंस के करके, धीरे धीरे ऐसे मुलाकात हो गए, परिचय हो गए। अच्छा, कै साल हो गए ओकर मन सन कार्यक्रम में जावा? ये तो मध्य प्रदेश के समय से जात हूँ भैया, छत्तीसगढ़ राज्य पहले। अच्छा, लगभग 20 से 25 साल हो गए। 24, 25, 26, 27, 28, 30 साल हो गए। अच्छा। और 30 साल से भी ज्यादा हो गया, अंदाज पता नहीं है मोला। अच्छा, सबसे पहली दुकालू यादव के साथ कैसेट आ रहिस हे, वैसे कौन से गीत में आ रहिस हे आप मन के? मोर जंवारा दर्शन है, महामाई भुवन है, और बहुत से ऐसे कैसेट हेबे, भुला भी गए ना, कैसेट के दौर अब नीचे नीचे स्तर हो गए, यूट्यूब के जमाना है। एक कैसेट में आठ गीत चले तो आठों गीत में आठ-आठ ठन शायरी बोले ल पड़े। और वैसे चलत रहिस कैसेट के जमाना में। अच्छा, जब सबसे पहली शेर बोले हो, वो शेर याद है? हाँ, वो तो जंवारा दर्शन से शुरू होय ना। गरीब घर के लइका ओं दाई, अउ बेटा हरौं बनिहार के, बनी भूती ला करके माता, पालन पोषण करथौं परिवार के। कब परही तोर फूल कस पंवरी, दाई वो मोर गाँव मा, छौनी बना के रखेन सुग्घर, आमा लीम के छाँव मा। ब्रह्मा विष्णु अउ शिव शंकर, सेवा ला तोर बजाय, राम लखन सिया जानकी, तोर भुवन म जोत जलाय। वाह वाह, क्या बात है बाबा जी। अच्छा बाबा जी, जैसे कि अपन बचपन से कलाकारी क्षेत्र में रहे हो, तो ऐसे घर के मन रोक टोक तो करिस होही कि मत जा, जा, ऐसे टाइप के कुछ तो बोले होही? नहीं, रोक टोक कलाकारी में नहीं करे। मोर तो दादी बहुत अच्छा प्रेम करे। प्रोग्राम में लीला में जाओ, रात किन आओ, 2 बजे रात किन बंद होय लीला, मस्त बासी वासी रोटी वोटी मोर दादी खुद रखे रहे। अच्छा, माँ दादी ज्यादा सपोर्ट रहिस आपसे? हाँ, दादी और माँ के सपोर्ट रहिस। अच्छा। कलाकारी में। अच्छा बाबा जी, आप मन ह ये दे कलाकारी के अलावा अपन जीवन यापन के लिए ऐसे का काम करथो? अब मोर तो भैया कलाकारी क्षेत्र एक शौक हरे, कलाकारी शौक से। लेकिन मोर घर में बहुत बड़े बजरंग बली के मंदिर है, आसन में बैठथों, बाबा आदमी कोई देखा सुना कर लेथों, कोनो कष्ट परेशानी में आथे, तेकरो दुख हरण के लिए। अच्छा, विचार वगैरह भी करथो आप? जी, जी, जी। और फिर खेती किसानी है, कलाकारी है, बस, अब तहान तो कोई काम नहीं। अच्छा बाबा जी, अपन एकर गुरु कोन ला मानथो, जैसे कलाकारी क्षेत्र में आ रहे हो तेकर? अब मोर गुरु मन तो मर गए भैया, एक झन बनाए रहों, रायपुर के सुंदर उस्ताद नांदगांव के, रायपुर के मोर प्रेम गुरु जी, पोटिया कला के अजय उस्ताद, अभी मोर परमानंद पुरबिया जी हेबे, मौनी बाबा है, अच्छा अच्छा रचनाकार मन ला गुरु बनाए रहे, तो ओकरे सब कृपा दया दुलार है, ओके पुण्य प्रताप से मोरो नाम चल गए, गुरु मन बनाए तेकर हिसाब से। अच्छा बाबा जी, जैसे कलाकारी क्षेत्र में सबसे शुरू मंच गए हो, तो ऐसे डर वो भय वगैरह रहिस ते नहीं रहिस? जैसे अक्सर जब भी पहली भी मंच में जाबे तो कोई लोगन ला ऐसे डर रथे, भय रथे, तो ऐसे टाइप के आप मन के ऊपर में डर भय रहिस के नहीं रहिस? हाँ, पहले शुरू से का है, 6 साल की उम्र में लीला गम्मत में कृष्ण के रोल करत रहूं और पार्ट भी करत रहूं, तो शुरू शुरू लगे झकझिक झकझिक, धकधिक धकधिक, आदमी ल देख के लगथे ना, पब्लिक ला देख के डर लगे। धीरे धीरे अब काम करते जाबे, करते जाबे, डर ह थोड़ा से, भय ह कम हो जाथे। अच्छा। लेकिन शुरू में डर लगथे, लगेगा। डर लगिस हे। अच्छा, अभी के डेट में ऐसे हमर नवयुवक मन हा ऐसे कलाकारी क्षेत्र में है, ते मन ल ऐसे का कहना चाहो? अभी के नवयुवक मन ला सबसे पहली चीज तो मंच खेलना जरूरी है। कुछ भी प्रतियोगिता होथे, जस गीत है, रामायण है, डांस है, लोक महोत्सव है, ये मन में भाग लेना चाहिए। और भाग लेके बाद कुछ अच्छा से गुरु बनाए बिना वो आगे बढ़ नहीं सके। अकेला अभ्यास से कुछ नहीं होने वाला है। जब तक ओला आगे रास्ता गुरु मन बतात जाही, तो लड़का मन आगे बढ़त जाही, कलाकार मन। अच्छा। गुरु बिना कला आगे नहीं बढ़े। अच्छा। अच्छा बाबा जी, जैसे कि आप मन ह बताए हो, गुरु बिना कलाकारी नहीं हो सके करके, तो ऐसे कई झन मन के ऐसे सोच रहिथे कि बिना गुरु के भी सीख सकथन, ऐसे या सब कैसेट ला देख के सीख सकथन, या तो ऐसे। ओकर मन बर का कहना चाहू? अब वो का ऊपरे तक के सीखही, अंदर तक तो नहीं जाने ना, जो बाहर के गहराई अंदर है, पुराण है, वेद है, एमन सब रामायण है, एमन ला गुरुच मन बता सकथे। अब पढ़बे तब तो ज्ञान मिलही। अब देख देख के सीखे से बस ऊपरे तक के रही ना, अंदर तक नहीं जा सके कलाकार जो अच्छा चीज पाना है। बिना गुरु के कोई चीज ह नहीं मिल सके, बिना अभ्यास के, बिना परिश्रम के। ये कलाकारी तपस्या है, हर चीज ला त्याग के तोला कला दिखाना है, तब वो कला आगे होही। अच्छा बाबा जी, जैसे कि आप मन शेर बोलथो, अच्छा अच्छा शेर बोलथो, एमे शेर सबसे ज्यादा अच्छा कौन से अच्छा लगथे आप मन जो शेर बोलथो ते? अब वो तो माता के शेर शायरी सब वो अच्छा है भैया। नहीं, आप मन ला सबसे ज्यादा डिमांड रहिथे। अच्छा, आप मन ला सबसे ज्यादा कौन से ऐसे शेर अच्छा लगथे? हमें माँ के बारे में ज्यादा बोलथों, माता के। अच्छा। माँ के दिल से बढ़कर इस दुनिया में दिल ही नहीं, माँ के दिल से बढ़कर इस दुनिया में दिल ही नहीं। कौन छूटा है माँ के दूध के कर्जा, बता दो, किसी के पास बिल ही नहीं। माँ चंद्र धूप छाया है, छुपा लेगी अपने आंचल में, तुम्हें किस डर की पाया है। माता शेरा वाली, जोता वाली निराकारी है, और किसी न किसी दिन में आएगी, वो माता शेरा वाली है, वो माता शेरा वाली है, वो माता शेरा वाली है। वाह वाह, क्या बात है बाबा जी, आप मन के जो शेर भी जबरदस्त। अच्छा बाबा जी, आप मन हा जस गीत भी गात हो, सुनत रथन हमन हा, जब भी आप मंच संचालन वगैरह में जात हो तो मस्त मस्त जस गीत गात हो, एक आध जस गीत सुनाते हो। अब कौन सा जस गीत? माता के बहुत से झूलन है, पचरा है, जंवारा है, और बहुत से ऐसे अलग-अलग विषय के हिसाब से गाना बनथे। अब कौन सा गीत ला आप मन सुनना चाहत हो या पब्लिक सुनना चाहत हे? अब गीत तो बहुत सारा है। छत्तीसगढ़ में जस पचरा वगैरह ज्यादा चलथे, ओला सुनाते हो। अब जस पचरा जैसे नवरात्रि के समय ज्यादा आथे, और नवरात्रि में ही गीत मन अच्छा लगथे, जैसे नवरात्रि आने वाला है, और वही समय जस पचरा मन चलत रहिथे। एक ठो गीत आपके बीच सुनाए के प्रयास करत हूँ। देवी नव दुर्गा हमरो दुअरिया हो, सेवक पारत गोहार हो, माया मोर सेवक पारत गोहार हो माँ। आओ देवी दुर्गा हमरो दुअरिया हो, सेवक पारत गोहार हो, माया मोर सेवक पारत गोहार हो माँ। यो नौ दिन रतिया तोरे जस गाए हो, जय जय बोलत तुम्हार हो माया मोर, जय जय बोलत तुम्हार हो माँ। आओ देवी दुर्गा हमरो दुअरिया हो, सेवक पारत गोहार हो माया मोर, सेवक पारत गोहार हो माँ। भैया, ये नवरात्रि के समय जैसे बिरही फिजोथे, जोत जंवारा के तैयारी करथन, माता के पूजा करथन, अर्चना करथन, भाव भक्ति में पूरा हमर भारत भूमि लगे रहिथे। तो शुरू में ही गीत ह चलथे, जो हमन पचरा कहिथन और नेवता देथन सब। माता जी ल बुलाथन। तुही हरे आओ देवी दुर्गा, हमरो दुआरी, सेवक पारत हे गोहार हो। अच्छा बाबा जी, आप मन एक ठो हमर गांव में होय रहिस हे जुड़वास के समय, ए दाई संकट हरनी करके गाना गाए रहे हो। अब गाना मन बहुत अकन भुला गे भैया, याद नहीं यार। लेकिन वो गाना हा हमर गांव मन सेवक मन आप मन लिख के बता रहे हो, वो गाना ला आज भी गाथे लइका मन हा। ए दाई संकट हरनी हो, हाँ। बिगड़ी ला बना दे, वो गाना गीत ला सुनाते हो। दाई संकट हरनी वो, बिगड़ी ला बना दे मोर, बिगड़ी ला बना दे मोर, लइका हरंव मैं तोर, बिगड़ी ला बना दे मोर, लइका हरंव मैं तोर, लइका हरंव मैं तोर, लइका हरंव मैं तोर। दाई संकट हरनी वो, बिगड़ी ला बना दे मोर। दाई संकट हरनी वो, बिगड़ी ला बना दे मोर। वाह वाह, क्या बात है बाबा जी। जो मैं उम्मीद करके आ रहा हूँ, गीत ला आप मन सुना हो। आखिरी करता हूँ, लंबा के कोई मतलब नहीं निकाला। तो रुक बस, सच। नहीं, लंबा करबे ना तो आदमी देखे। 20 मिनट के, हाँ, 20 मिनट। हाँ, तो ज्यादा रहे। बहुत कट कट के बना हाँ, काटे लागने। अच्छा बाबा जी, जैसे कि आजकल के नवयुवक मन हा, जैसे कला, तो संगवारी हो, आज हमन हा हमर बाबा जी जो जगन बाबा जी है, जेकर से हमन हा गोठ बात करेन, ओकर जीवन के बारे में जानकारी लेन, जीवन यापन कैसे करथे, का करथे, सारा चीज एकर से गोठ बात करेन। कलाकारी के क्षेत्र में कैसे एला सारा चीज आप मन, बाबा जी से गोठ बात करके पूछेन। तो हमर चैनल में, ये यूट्यूब में डलाही ये वीडियो हा। तो बाबा जी, हमर चैनल के बारे में कुछ का कहना चाहो? अब आपके चैनल योगेंद्र साहू जी के चैनल सीजी, अच्छा अच्छा कलाकार मन, छोटे बड़े मन जुड़े हावे, फेमस फेमस कलाकार मन जुड़त हे। तो महू चाहत हों कि हमर छत्तीसगढ़ के जम्मो कलाकार मन योगेंद्र साहू जी के सीजी चैनल में जुड़ो। अथक प्रयास के साथ बिचारा बहुत कलाकार मन बर बढ़िया बढ़िया लाए हावे, आप मन बर नवा नवा जो चीज दिखाए सुनाए के प्रचार करे बर। तो आप मन से भी निवेदन, जम्मो हमर कलाकार मन हमर योगेंद्र साहू जी के सीजी चैनल ला सब्सक्राइब करो, लाइक करो, शेयर करो। धन्यवाद। जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़। बहुत बहुत धन्यवाद बाबा जी, जो हमन ला आज समय देव। तो संगवारी हो, हमर बाबा जी से गोठ बात करेन, तो कैसे लागिस तेला कमेंट करके जरूर बताओ। अउ अपन ऐसने हमर यूट्यूब चैनल ला अपन मया दुलार बनाए रखो। अउ अगला कलाकार से निरंतर आप मन से गोठ बात, मुलाकात, ओकर मन से गोठ बात करत रहो निरंतर। तो इंटरव्यू ला यहीं विराम देते हुए हमन अभी विदा लेथन बाबा जी से। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय श्री राम, जय माता दी। जय माता।